ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः शिवाय। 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 शिवपुराण बा शैवपुराण प्रथम खंड शिव शक्तिंकर विभागर तृतीय भाग। ओम ध्याय नित्यं मयसं रजगिरिनिभें चारुचंद्रवतसं रत्नकल्पजलांग परशुमृग भीतिहस्तं प्रसन्नं चर्मासनं समन्तात स्तुतमरगणे कृत्तिवासं पिनाकं विषादं विश्ववन्द्यं निखिलवैरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं प्रभुमिशमनिशा महेशं गुणां गुणहीनं वैश गुणहीनं गलाभरणं रणनिर्जित दुर्जय दैत्यपुरा प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं गिरिराजसमन्वितं वामतनु निन्दितराजितकोटिविधं विधिविष्णुशिवानतं पादयुग्मं प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं सशिलाञ्चितरञ्जितसन्नोकुटं कटिलम्बितसुन्दर कुर्तिपटं सुरशैवालिनिकृतं जुटपटं प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं त्रिनयनं सुवसितं चारुमुखमुखपद्मं विराजितकोटिविधं विदुखण्डविमण्डितभालतटं प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं वृषराजनिकेतनं मादिगुरुं गरुडासनमादिविषविधरं प्रथमाधिपसेवकरञ्जनकं प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं मकरध्वजमतमातङ्गं करीचर्मासना नागविवधकरं वरदाभयं सुलभिषाभिधरं प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं नदेचं पुष्पं सदा पापचित्ते पुनर्जन्म दुःखात् परित्राहि शम्भु भुजतखिल दुःखसंहारं प्रणमामि शिवां शिवकल्पतरुं जानू परकु बोली लंबी अच्छी सेहू रतन किरण दिस्तही दिशे दाऊ दाऊ बाहुटी कंकड़ खड़ मंडी बादू जुगे बाहु जुगे अंगुष्ठी रे रत्न मोदी लगाइले बेगे आसुगंध चंदन रचौ समवक्षे बोली एक स्वरे सबु बाड़ी देले हुड़ा हुड़ी कंठे लंबाइले पुणी स्वर्ण पद्ममाल पदक दी सहित हि मध्यरे मंजिल कन्नरे कुंडल होई अच्छी महाफणी फणार उपरे झलकई रत्नमणि कन्नरे बिराजु अछि सुवर्ण पईता कपल देशरे देले घन सार चिता माल माल चंपक जे मल्ली छुरी अणा जाई जुई पारिजात सुबास दयणा भिन्न भिन्न माल तही केही केरी झरा शिरे मंडंते दिशिला जे दिव्य तोरा मस्तकरे इंदुखंड दिशे झट झट दसड़ा पकाई देले पीताम्बर पाट आलट चामर करे घेनी केते बाड़िए बिंचिले हरस होई धीरे धीरे ढांचाली एमंत समय तही दाता भगवान देवंकु संगते घेनी मिलिले बहन किन्नर गणंकु चाही आज्ञा दे विधि
विमान सजाड़िबी जे हेबे कृपानिधि ब्रह्म आज्ञा प्रमाण सत्परे जे गले सुवर्ण खड़िका घेनी रथ पहुरिले कर्पूर चंदन घेनी पकाइले छेरा पायोड़ा बासरे नाही तिले भूमि छड़ा उपरे बिंछिले नेई घन सार गुंडी प्रतिद्वारे तोरण रे फल फूल मंडी धाड़ी धाड़ी करी स्थापी देले स्वर्ण कुंभ आसी फल जे दधि माछ चारि रंभा स्तंभ नाना रंगे बेश होई अपसरी गण रंभांकु चढ़ाई आगे मिलिले तो क्षण सरबरु सिंह मूले सिद्ध साधु मिसिए शंकरंक समीपरे प्रवेशिले आसे अरे एही काली जना मणा कले बेदबर सुधर्मा सभा को विजय कर देवहर सुधर्मा सभा को विजय कर देवहर ब्रह्मांक मुखरु शुणी एमंत वचन उठिले बसिबा स्थान छाड़ी त्रिलोचन बाजिला दुंदुबी शंख मर्दल कंसाल मंगल महुरी भेरी बेणु बीणा ताल अपसरा गण मिली नृत्य कले रंगे बाटबंदी गण स्तुति करुछंती आगे पढ़िले मंगलाष्टक आगे कुशधर सीमा गान कले मिली सब मुनीश्वर सुवर्ण चित्र को करे घेनिन अनंत बेनी भाग करी आगे कढ़ाईन पथ तियारी बोलती केही न पड़ीन माड़िए संबर्भरे चाल सर्वे पटुआर करे विमल चराल जे आलम्ब दिव्य छते धरन्तु शंकर गण रहिच कते चारण जे विचारण थान्तु पछ भागे विद्याधर गंधर बे जान्तु आगे आगे दक्ष भाग पक्षे जान्तु बामे पितृगण धीरे धीरे चाल सर्वे लगाई गहण एमंत बोलिन हरि जे आज्ञा कहीन पटुआर बाहरिले सबु देवगण चामर को करे धरी आपे सुरपति धीरे धीरे चलाइले फुलाइन छाती अनेक अनल बरसा हुए जे बण छत्रु वरुण टेकिले ताकू न विचारी गुरु पवन विंछिले धरी आलट चामर विचित्र चित्र पंखा धोइले कुबेर धूप काठी धरी अग्नि बाहरिले आगे नैऋत देवता थिले तांको संगे संगे विश्वदेव गण नेले कुसुम विंचणी त्रास धरी बाहरिले चंद्र सूर्य बेनी एही रूपे देवगण सेवा करुछंती पहंड मणाई नेले आपे जंतुपति शंख भेरी नाद गोला दश दिग पुरी हुड़हुड़ी देले गंधर विद्या धरी आ धीरे धीरे होई गति करती धूर्जटी शून्य थाई चारि मेघ कोले पुष्प वृष्टि चौदिगे पुरी गला जय जय ध्वनि हरसे उल्लसी उठी हसिला मेदिनी बाटे बाट बरण जे करती विधाता अमंगल रोपिण विधि क्रम कुपयिता नटिकाल फल तुले स्वर्ण अलंकार चंदन अम्लान बास नाना फूल हार दुर्भाग्य तो सहित रे बरकोली पत्र जोगाइले धनपति अणाई समस्त ताघेनी विधाता कोले शिवंकु वरण वेद मंत्र उच्चारिले सप्त ऋषि गण
ବାହାରନ୍ତେ ଧୀରେ ଧୀରେ ଗତି କରି ଯାଇ ସୁଧର୍ମା ମଣ୍ଡପେ ବିଜେ କଲେ ଉମା ସାଏ ତାଙ୍କ ଚୌପାଶରେ ସୁର ସୁର ସିଦ୍ଧ ଗଣ ତାଙ୍କ ଚୌପାରୁଷରେ ସୁର ସିଦ୍ଧ ଗଣ ବସିଲେ ଯେ ଯାହା ଯୋଗ୍ୟ ଆସନେ ଯାଇନ ଦ୍ୱିତୀୟ ବରଣ ଯୋଗୁଁ କଲେ ପିତାମହ ଆନନ୍ଦ ଉତ୍ସରେ ପୁରୀ ପୁଲକଇ ଦେହ ସୁବର୍ଣ୍ଣ ଝିଝିରରେ ଗର୍ଭୁ ଗଙ୍ଗୋଦଳ ଆଣି ଧୋଇଲେ ଶିବଙ୍କ ବେନି ପାଦକୁ ପାଣି ହରିତ ଚନ୍ଦନ ବସ୍ତ୍ର ମୁଦ୍ରିକା କୁଣ୍ଡଳ ଅକ୍ଷୟ କ୍ରମୁକ ନାରୀ କେଳ ପୁଷ୍ପମାଳ ଦୁର୍ବାଜେ ବଦରି ଦଳ କର୍ପୂର ଚନ୍ଦନ ଭକ୍ତି ଭୋରେ ସମର୍ପିଲେ ଶିବଙ୍କୁ ଏମାନ ଦ୍ୱିତୀୟ ବରଣ ବିଧି ପାବଛରେ ସାରି ସିଂହାସନ ମଧ୍ୟ ବିଜେ କଲେ ଶୂଳଧାରୀ ଘଟ ଆଦି କରି ପଞ୍ଚ ଦେବତା ପୂଜନ ବିଧାନରେ ଶେଷ କରି ଚତୁର ବଦନ କନ୍ୟାକୁ ରଖାଇଥିଲେ ଅଧିବାସ କରି ଏହି କାଳେ କରାଇଲେ ଲବଣ ଚଉରି ବାଜିଲା ଡମ୍ବରୁ ଢକା ଟମକ ନିଶାଣ ହୁଳହୁଳି ଶବ୍ଦ ଶୁଭେ ବେଳୁ ବେଳ ଟାଣ ନାଚନ୍ତି ଅପ୍ସରା ଗାନ୍ତି ଗନ୍ଧର୍ବେ ଗୀତ ଉଚ୍ଚବେ ଧ୍ୱନି କଲେ ସର୍ବତୋପବନ୍ତ ଦେବୀ ପୂର୍ବ ଭାଗ ତଳେ ପୂଜି ମାତୃଗଣ ସେହିଠାରେ କରାଇଲେ ବୈଶାଲ୍ୟାରୋପଣ ତହୁ ବସ ଧାରେ ଦେଲେ ମଣ୍ଡପ ଭିତରେ ବରଣ ହୋଇଲେ କେତେ ମୁନି ସେହିଠାରେ ବାକ୍ୟ ପଢ଼ି ସଜାଡ଼ନ୍ତି ଅସରଳା ସୂତା ମଣିବନ୍ଧ ଉର୍ଦ୍ଧେ ତାହା ବାନ୍ଧିଦେଲେ ଧାତା ତେଣେ ସେହି ପରକାରେ ଦେବ ହସ୍ତେ ବାନ୍ଧି ନବୀନ ପଇତା ଛନ୍ଦି ଭୁଜ ମୂଳେ ଛନ୍ଦି ସଂସ୍କାର କରିଣ ଅଗ୍ନି କରନ୍ତି ସ୍ଥାପନ ସମିଧାଦି ସବୁ ଦ୍ରବ୍ୟ ହେଲା ଆୟୋଜନ ଶ୍ରୀମତୀ ଦେବୀଙ୍କୁ ତହୁ ଦିବ୍ୟ ବେଶ କରି ବିଜେ କରାଇଲେ ଆଣି ଗନ୍ଧର୍ବ କିନ୍ନରୀ ମଧ୍ୟରେ ଅନ୍ତର କରି ଟାଣିଦେଲେ ପାଟ ବର କନ୍ୟା ଦୁହିଁଙ୍କୁ ଯେ କରାଇଲେ ଭେଟ ଲବଣ ଚଉରିବା ବିଧି ସମାପନ କରି ବସିଲେ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ କୋଳେ ଦକ୍ଷଙ୍କ କୁମାରୀ ବର କନ୍ୟା ମସ୍ତକରେ ବାନ୍ଧିଲେ ମୁକୁଟ ରତନ ଜିଣିନ ତହିଁ ଦିଶେ ଝଟ ଝଟ ମୁକୁଟରେ ଧାଡ଼ି ଧାଡ଼ି ଗଜେ ଗଜମତି ମୁକୁଟରେ ଧାଡ଼ି ଧାଡ଼ି ଗଳେ ଗଜମତି ଲମ୍ବିଛି କୁସୁମ ମାଳ ହୋଇ ଚୌକତି ବୃହସ୍ପତି ସହିତରେ ଶପଥ ମହର୍ଷି ବିବାହର କର୍ମକାଣ୍ଡ ଉଚ୍ଚରିଲେ ବସି ଶିବଙ୍କ ଶ୍ରୀ করে ଦେଇ ସତୀ ଦେବୀ ପାଣି କୁଶରକୁ ଘେନି ତାହା ବାନ୍ଧିଲେ ଯେ ସେ ପୁଣି ଗୋଇଁଠାଳ ବାସେ ଦେଲେ କ୍ରମୁକରେ ଗଣ୍ଠି ବର କନ୍ୟା କନ୍ଧେ ପକାଇଲେ ପରମେଷ୍ଟି ବାମାବର୍ତ୍ତ ଶଙ୍ଖ ମଧ୍ୟ କୁଶଦଳ ଭରି ଶିବଙ୍କ ଶ୍ରୀ করে ଦେଲେ ବାକ୍ୟକୁ ଉଚ୍ଚାରି ହୁଳହୁଳି ଦେଉଛନ୍ତି ସକଳ ତରୁଣୀ ଅଖଣ୍ଡ ଗୁବାକ ଟେକି ଦେଲେ କୁଶ ପାଣି ଶିବଙ୍କୁ ବିନୟ ହୋଇ ଜଣାଇଲେ ବ୍ରହ୍ମା ଏହାର କରିବ ପ୍ରଭୁ ଦୋଷାଦୋଷ କ୍ଷମା ଯୌତୁକ ଦ୍ରବ୍ୟ ବା ଦେବଇ ମୁଁ କିସ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପ୍ରଭୁ ତୁମ୍ଭେ ଅଟ ବିଶ୍ୱାସ କେବଳ ମନକୁ ମୋର ହେଉଛି ଆନନ୍ଦ
ता ग्रहण करी रख चरणार बिंद। ଏହା ଶୁଣି ଅଳ୍ପ ହସି ଦେଲେ ମହେଶ୍ୱର। ତଦନ୍ତେ କନ୍ୟାଏ ଡକା ଇଣ ବେଦ ବର। ବୋଇଲେ ହସ୍ତରୁ ଗ୍ରନ୍ଥି ଦିଅ ତୁଲୋ ଫେଡ଼ି। ପାଇବି ଶିବଙ୍କ ଠାରୁ ପାଇବ ଶିବଙ୍କ ଠାରୁ ରତ୍ନ ପାଟ ଶାଢ଼ୀ। ଶୁଣି ସେ ରମଣୀ ମଣି ଫିଟା ଅନ୍ତେ ଗଣ୍ଠି। ତାହା ଦେଖି ଟହ ଟହ ହସିଲେ ଦୁର୍ଜଟି। କୁବେର ଅଣାଇ ଦେଲେ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର। ତା ପାଇ ସେ ନାରୀ ଗଲା ହୋଇ ତ ସଭର। তদন্তে সমিধ তৈ ব্রহ্মা মহাভাগ। আর অনলে জলাই কলে তহিরে সংযোগ। বাক্য পড়ি ঢালন্তে সে অনলরে ঘৃত। জলিলা সে হুতাসন হইণ দীপিত। আহুতি দেইণ সেব বিধিমত করি। বহুত সন্তোষ হেলে পুনাহুতি সারি। এণু অনন্তরে হৃষ্ট হইণ বিধাতা। লজ্জা হোম করাইলে বঢ়াই ব্যবস্থা। হোম শেষে বর কন্যা দুহিঁকু বসাই। শান্তদক সিঞ্চি দেলে আপে ধরিবিহি। যহু অর্ঘ্য থালি ঘেনি আসি সর্ববাড়ি। বন্দাপনা কলে হর্ষে দেই হুড়াহুড়ি। দুর্ভাগ্যত সহিত রে বর কোଳି দଳ। বর কন্যা শিরে বন্দান্তি সে বেড়ো বেড়ো। সুবর্ণ কৌড়ি আনি একবিংশ গোটিଏ। জুয়া খেল খেলাইলে সকল বিম্বষ্টি। সিন্দুর কুঙ্কুম ঘেনি কোঠি ঘর লেখি। খেলাই কৌড়ি আনি তহি মধ্যে রখি। গন্ধর্ব কন্যায়ে মিলি দেবী পক্ষ ঘেলে। শিবঙ্ক পক্ষরে দেব কন্যায়ে রহিলে। আনন্দরে বসি হসি খেলই যে জুয়া। শিবঙ্কু বইলে নিজে কৌড়ি ঘেনি দিও। নারীঙ্কর বাণী শুনি আনন্দ মনরে। কপর্দক তোଳି ধরি আপনার করে। সতী দেবী করে তাহা যন্তি সদা শিব। মুঠারে ধইলে দেবী ঘেনি লজ্জা ভাব। তা জানি কহিলে তাଙ୍କୁ গন্ধর্ব কন্যায়ে। করকু ছিঞ্চাড়ি তলে পকাও গো মায়ে। তাহা শুনি সতী দেবী পকাইলে ছাটি। পড়িলা কৌড়ি যাই হই গোটি গোটি।